त देखव, शनिदेव धाम म कतकन मन्नत के नारियल बंधाए हुए हे। मैं तो देख के हैरान ही रह गे हवं, अइसनहा मैं पहली बार देखे हवं। माता यशोदा कृष्ण भगवान के कान पकड़े हुए। त चलव, मैं आप मन ला श्री राधा कृष्ण मंदिर के दर्शन करावत हवं। संगवारी हो, हर्षित झूला झुलावत हवय, आप मन भी दर्शन करव। अब मैं और बारी हे झूला झुलाए के, मैं झुलावत हवं। त ये देखव, मंदिर के ऊपर बहुत ही सुंदर लगत हे। तो आप लोग को दिखाएं शनिदेव का मंदिर। तो चलिए, आप लोगों को अंदर जाके दिखाती हूँ। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल पाहुन ब्लॉग म। त ये देखव, मोर सास ह एत खड़े हवय, नारियल लेवत हवय। अब नारियल ले लेन हमन ह, अब जाबो शनिदेव महाराज के दर्शन करे ला। आए हवन हमन ह छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध मंदिर शनिदेव धाम। त संगवारी हो, हमर गाड़ी पार्किंग हो गए अउ नारियल भी ले लेन, अब जाथन अंदर। शनिदेव के पहला धाम नासिक म, जो कि शनि शिंगणापुर के नाम से प्रसिद्ध हे, अउ दूसरा म हे पंडरिया क्षेत्र के गौरकापा नामक गांव म हे शनिदेव धाम, जो कि बहुत ही प्रसिद्ध मंदिर हे। ये देखव, यहाँ कुत्ता मन भी बैठे हे, एकदम भालू के जैसे बड़े-बड़े दिखत हे। त अब मैं ह जात हवं अंदर संगवारी हो, दर्शन करे ला। त अंदर प्रवेश करबो संगवारी हो, त सबसे पहली हमन ह महादेव के दर्शन करबो। त सब पूरा परिवार हमन ह आए हवन दर्शन करे ला, बहुत दिन के अभिलाषा रहिस हे दर्शन करे के। ये देखव, मंदिर के शिखर बहुत ही मनमोहक, बहुत सुंदर दिखत हवय। त अब हमन ह दर्शन करत हवन, अब घंटी बजात हवन, बहुत बड़े-बड़े घंटी हवय, अच्छा लगत हे। अउ ये देखो संगवारी हो, नगाड़ा, हर शनिवार के जब पूजा पाठ होथे, त ये नगाड़ा अउ से धूमधाम से पूजा होथे, जोर शोर से। अउ हर शनिवार के इहाँ मेला लगथे, पाँव रखे के भी जगह नइ रहय। त ये देखव, सबसे पहली हमन दर्शन करत हवन महादेव के, आप मन भी दर्शन करव संगवारी हो। बहुत ही मनमोहक अउ बहुत ही सुलभ, एकदम देखते रहव अइसे लगत हवय। बहुत सुंदर महादेव के इहाँ मूर्ति बने हुए हवय। त संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद अब हमन ह मंदिर के परिक्रमा करत हवन। परिक्रमा करे के बाद हमन ह जाबो दर्शन करे ला। संगवारी हो, आवत आवत हमला बहुत टाइम हो गे रिहिस हवय, 7-8 बज गे रिहिस हे लगभग। शुक्र हे कि आज हमन ला दर्शन करे ला मिल गिस हे। एदे पुजारी मन ह मंदिर ला बंद करे बर चाबी लेके आवत हवय, अउ भगवान के आशीर्वाद रहिस हे हमर ऊपर, जेखर कारण हमन ला दर्शन करे के सौभाग्य मिलिस हे। अतका दिन के इच्छा रहिस हवय, तेन ह पूरा होइस हे। अउ अब हमन ह, ए देखो, भोलेनाथ के दूसरा मूर्ति हे, ओमे पूजा कर लेन। अब जावत हमन आगे, हमन ह संगवारी हो, ओखर बाद तहाँ फेर करबो हमन ह। रुद्राक्ष पेड़। रुद्राक्ष हे या भाई? कहाँ हे? छोटे छोटे हवय। ए देखो संगवारी हो, ए कुत्ता ला बहुत बड़े हवय एकदम, अउ इहाँ जो प्रसाद बनथे शुद्ध देसी घी म, ओखरे सेवन करथे। त ए देखो संगवारी हो, सब जगह नारियल पूरा मन्नत के बंधाए हुए हवय। सब झन जो मन्नत मांगे मांगे हवय, ओमन नारियल बांधे हे, अउ जब मन्नत पूरा होथे, ओखर बाद आके ना नारियल ला फेर छोड़थे। त ऐसे कोई जगह नहीं है जिहाँ नारियल नहीं बंधाए, अउ मन्नत पूरा होथे तबे अतका नारियल श्रद्धालु मन ह बांधे बांधे हवय। नारियल कभी कमे नहीं होवय। त पूरा घंटी के ऊपर म भी नारियल लगे हुए हे, आप मन ह देख सकत हव। चारों तरफ पूरा गेट वेट सब म नारियल बंधे हवय। त मेन मंदिर शनिदेव के आगे हमन संगवारी हो दर्शन करत हन, अउ आप मन ह भी हमर वीडियो के माध्यम से दर्शन कर लव। त संगवारी हो, हमन ह पूरा परिवार आए हवन दर्शन करे ला, त आप मन ह भी जरूर आहू दर्शन करे ला। ए दे बच्चा मन भी दर्शन करे के बाद मंदिर के परिक्रमा करत हवय। अउ ऐसे बहुत से चीज हे जेला मैं ह आप मन ला देखाहूँ, जो देख के आप मन ह हैरान हो जहू। त बारी-बारी से पूजा करत हवन हमन सब झन, आप मन भी दर्शन करव। ये देखव शनिदेव महाराज के, त नारियल ले ले हवन, अब हमन ह करत हवन पूजा, नारियल चढ़ात हवन। तो गाइस, अब हम लोग एक बार परिक्रमा कर रहे हैं शनिदेव। शनिदेव महाराज का। जय शनिदेव ओम महाराज। शं शनिश्चराय नमः, ओम शं शनिश्चराय नमः, ओम शं शनिश्चराय नमः, ओम शं शनिश्चराय नमः, ओम शं शनिश्चराय नमः। कतका नारियल बंधाए। त चलो, आप मन ला मैं ह देखावत हवं अब राधा कृष्ण के मंदिर, जो बहुत ही सुंदर और बहुत ही मनमोहक बने हुए हवय। त ये देखव, कतना सुंदर कलाकारी होए हे, बहुत ही अच्छा बने हवय, बहुत सुंदर लगत हवय। त पूरा मंदिर के परिक्रमा करके आप मन ला मैं ह देखावत हवं, आप मन ह भी देखव, दर्शन करव और मोर वीडियो म बने रहव। मोर वीडियो के माध्यम से आप मन ह जो नहीं आ सकव, ओमन वीडियो के माध्यम से ही दर्शन कर सकत हवव। अब मैं ह पूजा करत हवं श्री कृष्ण भगवान के। ओखर बाद हर्षित ह एदे झुलावत हवय लट्टू गोपाल ला झूला। अब ये देखव संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत हवय।